डिजी लगे ॻोठ फैज़ल महरदड़ो में विलादत बासादत हज़रत इमाम अली अलैहिस्सलाम जी मुनासिबत सां अज़ीम आलीशान रैली जो बंदोबस्त कयो वियो, जंहिंमें काफ़ी मोमिनीन शिरकत कई। रैली पंहिंजे रूटन ऐं रस्तनि खां थींदे मरकज़ी इमाम बारगाह अल असर शेख मोहल्ला ते इख्तिताम पज़ीर थी, जंहिंखां बाद में जश्न इमाम आली मक़ाम शुरू थियो, जंहिंमें काफ़ी उलमा में ज़ाकिरनि शिरकत कई। आख़िर में मौला जी आमद जो केक पिण काटियो वियो। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां बि पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार खे कामयाब बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिस्सो वठी सघो था, त पोइ देर छाजी। हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 03447223464। तेज़ तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।